100 यज्ञ करे, जके ने वो सरग रो राज मिलिया करे। तो राजा बलि 99 यज्ञ तो कर दिया, अंतिम यज्ञ रे मायने भगवान बावनियो बण परा और राजा बलि रे द्वारे आ और अलख जगाई, तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली। हाँ, तो बलि रा गुरु शुक्राचार्य केवे, राजा इण ब्राह्मण ने दान मती देजे ना। बलि के बाप जी केड़ी बात करो, पहलो यज्ञ हरू करियो जण संकल्प लियो के 100 यज्ञ करूं जिते कोई याचक ने खाली को जावण दूं नी। तो मैं 99 तो कर दिया, और अंतिम यज्ञ रे मायने अगर आयोड़ो ब्राह्मण खाली जावे तो मारा करियोड़ा ही नी करियोड़ा जेड़ा वे। हाँ, बलि दान देवण ने हमजिया। शुक्राचार्य सूक्ष्म रूप ले छोटो और बिण झारी रे मायने बड़ गया तो बिण टूंटी में पाणी नी आवण दे संकल्प रे वास्ते। जण बिण मायने वो तीणो घालियो कोई टूंटी में, के महाराज रे आंख में खटी गयो, जाओ तो ही दो। एक आंख रा उर बैठ गया। और राजा बलि के बाप जी, मारे कने भूम घणी पड़ी है, धरा घणी पड़ी है, थे धापर मांग लो, थे तीन पाउंडा मांगी है भाई, थारे खुद रे पाउंडा हूँ। तो एक तो थे डीगा घणा, भळे थोड़ा तीन पाउंडा। तो के राजा जरूरत हूँ ज्यादा लेवे वो अपराध हुया करे, मारे जरूरत इतनी है, बस माने तो इतनी चाहिए। जाए तो बलि संकल्प छोड़ियो, अर हमें बधणा हरू हुया। पगों ने तो उतार दिया पताल में और माथे ने ले गया आकाश में। त्रिविक्रम अवतार, तीनों लोकों रे मायने एकट हुयोड़ा ऊभा है। हाँ, पग पताला पहुंचिया, माथो मेरू समान। अरे कीकर समायो सांवरा, तू विण के बड़ रे पान। कई तो थने बड़ले रे पत्ते रे माथे हूतो देखियो हो, बठे आधो पत्तो खाली पड़ियो हो। अर आज तीनूं लोकां में ही मावे कोनी। तो एक पाउंडे रे मायने पूरी धरा पृथ्वी नापी, दूसरे पाउंडे रे मायने पूरो ब्रह्मलोक नापियो, और तीसरो पग भळे बाकी रह गयो। जब वो पग बलि आपरे खुद रे माथे रे ऊपर रखवायो, नर चींटी होवे नहीं हर चींटी तत्काल, मता किया बैकुंठ का भेज दिया पाताल।